त जतेक भी युवक युवती मन बर बिहाव करे के लायक हो चुके हावो, बिहाव नहीं होथे करके बड़ संसो करत हावो ना, त अब आप मन ल घबराए के जरूरत नहीं है, काबर कि छत्तीसगढ़ म मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के अंतर्गत अवइया बेरा म 6 फरवरी 2026 के राजिम कुंभ कल्प मेला म 200 जोड़ा मन के विवाह कराए जाही, वो भी बिल्कुल मुफ्त। आप मन ल बता देन कि एखर लिए जो है आप मन के पास में राशन कार्ड होना अनिवार्य हावे। जेखर जेखर करा अगर राशन कार्ड हावे ना, वो आप मन के नाम म जुड़ाए हुए हावे, त आप मन जो है ये बिहाव कर सकत हावो। एमा जो है आप मन ला कोनो तरह के कोनो परेशानी नहीं आई, काबर के पूरा खर्चा जो है सरकार ह उठाही। अउ वधु के बात करन त जेतन भी दुल्हन मन रही ना, ओमन ला सरकार जो है जेन जगह में बिहाव करी, उही मड़वा करा जो है ओमन ला 35,000 रुपया के चेक दिही, अउ संगे संग 7,000 रुपया के श्रृंगार दिही, अउ अन्य आयोजन भी जो है ओखर मन लिए करे जाही। एखर लिए छत्तीसगढ़ के निवासी होना भी जरूरी बताए जात हवे संगवारी हो। आप मन ल बता दें कि 31 जनवरी 2026 के शाम 5:30 बजे तक आप मन ला जो है एखर पंजीयन कराना हवे आप मन के नजदीकी आंगनबाड़ी केंद्र जाके। अउ जैसे ही प्रक्रिया पूर्ण हो जाही त 6 फरवरी 2026 के आप मन सामूहिक विवाह में शामिल होके लगभग जो है पूरा 200 जोड़ा के संग म आपो मन जो है सात फेरा ले सकत हवो अउ अपन जीवन संगनी के संग म एक खुशहाल जीवन ला जी सकत हवो। त अगर आपो मन के बिहाव नहीं होए हवे या आपके दोस्त यार के बर बिहाव नहीं होए हवे अउ पैसा के कमी हवे ना, त आप मन मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के अंतर्गत ये लाभ ला ले सकथो।